दोस्तों, आज के ई वीडियो में हम बात करे वाला बाटी देवों के भूमि कहे जाए वाला जिला देवरिया के बारे में। ई जिला अपने अंदर कई तरह के गौरवशाली इतिहास छिपा के रख ले बा, जिकरे बारे में हम आप सभी के बतावे वाला है। और साथ ही हम एक ऐसन महान संत के बारे में बतलाइब जे देवरिया जिला में आकर रहे लगले और सब लोग उनके देवराहा बाबा के नाम से भी जाने लें। तो दोस्तों, वीडियो के शुरू से अंत तक जरूर देखिया और अपने सगे संबंधी मित्र जे देवरिया जिला के रहे वाला बाटे उनके साथे जरूर शेयर करिया। दोस्तों, ये तो आप सभी जानत हो कब कि देवरिया जिला उत्तर प्रदेश राज्य के अंतर्गत 75 जिलों में से एक बा। 16 मार्च 1946 के गोरखपुर जिला के पूर्वी दक्षिणी भाग लेकर देवरिया जिला के स्थापना भइल रहल। वर्तमान समय में ई जनपद के मुख्यालय देवरिया शहर में बा, जौन गोरखपुर जनपद मंडल के एक हिस्सा बा। एकरे अलावा देवरिया जिला के उत्तर में कुशीनगर, दक्षिण में मऊ बलिया, पश्चिम में गोरखपुर और पूर्व दिशा की ओर बिहार राज्य के गोपालगंज और सिवान जिला बा। देवरिया में राप्ती, छोटी गंडक नदी के अलावा देश के सबसे पवित्र नदी में शामिल घाघरा नदी भी देवरिया में बहेले, जेकरा के सरजू नदी के नाम से भी जानल जाला। वर्ष 2011 के जनगणना के अनुसार 2535 वर्ग किलोमीटर के क्षेत्र में फैले देवरिया जिला की जनसंख्या लगभग 31,946 रहल। यही के साथ देवरिया जिला के साक्षरता दर 71.13% आकल गईल रहल, जेमे पुरुष साक्षरता दर 84% रहल और महिला साक्षरता दर 60% रहल। और का आप सभी के मालूम बा कि यहाँ पर लगभग 1000 लड़का पर 1017 लड़की जन्म ले लीन। इस सर्वे से पता चलेला कि यहाँ के लोग बहुत जागरूक बाटे और लड़का और लड़की में कोनो अंतर नहीं रखेले, जे बहुत खुशी के बात बा। धार्मिक दृष्टिकोण से अगर देखल जा तो यहाँ पर 100 में से लगभग 88 हिंदू, 11 मुस्लिम और बाकी 1% में अन्य धर्म के मानने वाले लोग बाटे। मुख्य तौर पे देवरिया जिला गन्ना के खेती और चीनी मिल के लिए जानल जाला। यही के साथ यहाँ के मुख्य भाषा भोजपुरी बा। एकरे अलावा हिंदी, उर्दू और अंग्रेजी भाषा के भी प्रयोग कइल जाला। आज के समय में देवरिया जिला के अंदर लगभग 2162 गांव, 1190 ग्राम पंचायत, 2 नगर पालिका परिषद और 9 ठे नगर पंचायत शामिल बाटे। अब आई भाई लोग जरा नजर डालल जा देवों की भूमि देवरिया जिला के इतिहास में। प्राचीन काल में देवरिया भूमि कौशल सम्राट के हिस्सा में रहत रहल। यही से ई जिला के संबंध रामायण काल से भी बा। भगवान श्री राम जी के बेटा कुश इस क्षेत्र के आपन शासन काल में काफी ज्यादा समृद्ध और विकसित करवैले रहल हैं। मध्यकाल युग में मौर्य, गुप्त और अन्य राजा के नियंत्रण में रहे के बावजूद भी इस क्षेत्र अवध के नवाब तथा बिहार के मुस्लिम शासकों के अधीन रहल। आजादी के समय स्वतंत्रता संग्राम के दौरान देवरिया के लोग काफी सक्रिय रहले और अंग्रेज के मुकाबला बहादुरी से कैले। ई बात से आप सभी के अंदाजा लग जाए कि कक्षा 8 में पढ़े वाला देवरिया के छात्र अंग्रेजों के बीच में भारतीय तिरंगा लहरा के ई दिखावत रहल कि देवरिया के लोग कोनो हुकूमत या गुलामी से डरे वाला नहीं बाटे। ई लड़का के नाम रामचंद्र रहल और जब गांधी जी के देवरिया जिला के लोग के बहादुरी के बारे में पता चलल, तब वर्ष 1920 में गांधी जी स्वयं देवरिया के पडरौना में जाके जनसभा कैले रहले। तब यहाँ के लोगन से स्वतंत्रता संग्राम में हिस्सा लेवे खातिर अपील भी कैले रहले। आज के वर्तमान समय में पडरौना कुशीनगर जिला के एक हिस्सा बा, जौन 1994 से पहले देवरिया जिला में ही आवत रहल और बाद में कुशीनगर के एक अलग जिला बना दियल गई। तो दोस्तों, अब हम बात करे वाला बाटी देवरिया जिला के प्रसिद्ध धार्मिक एवं पर्यटन स्थल के बारे में, जेमे श्री तिरुपति बालाजी मंदिर, देवराहा बाबा आश्रम, उगदेश्वर नाथ मंदिर, हनुमान मंदिर, राघव नगर देवरिया, परशुराम धाम, सोमनाथ मंदिर और देवरही मंदिर, जौन एक प्रसिद्ध दुर्गा माता के मंदिर बा। और एकरे अलावा कई अन्य पर्यटन धार्मिक स्थल देवरिया में शामिल बाटे। दोस्तों, देवरिया अपने संस्कृति और खान पान के मामले में पूरे भारत में प्रसिद्ध बा। देवरिया जिले के ग्रामीण क्षेत्र में यहाँ के संस्कृति और लोक कला काफी ज्यादा लोकप्रिय बा। यहाँ पर जे भी दूसरे जिला से आवाला तब वापिस गईले पर यहाँ के बाटी चोखा के तारीफ अपने संबंधी के बीच जरूर करेला, काहे कि यहाँ के बाटी चोखा बहुत प्रसिद्ध बा। तो दोस्तों, अब बात करल जा ऊ महापुरुष के बारे में जे देवरिया के पूरी दुनिया में एक अलग पहचान दिलवैले रहले। मान्यता के अनुसार बाबा के जन्म कब और कहाँ भइल रहल एके लेके कोनो पुख्ता सबूत नाही बा। यही के साथ उनकर माता पिता के रहल इहो के संबंध में कोनो जानकारी आज तक नहीं मिलल। वहीं यहाँ के लोगन के मान्यता के अनुसार देवराहा बाबा का जन्म उत्तर प्रदेश के बस्ती जिला के उमरिया गाँव में भइल रहल।
ई अपन घर छोड़कर कई वर्ष तक योग साधना में लीन रहले और फिर बाद में देवरिया जिला में आके रहे लगले। देवराहा बाबा के सटीक उम्र केहू के नहीं पता बा और जे भी देवराहा बाबा के देखले बा वो वृद्धावस्था में ही देख पहिले बा। ऐसन कहल जाला कि बाबा करीब 900 साल तक जीवित रहले और देवरिया के सलीमपुर तहसील में मैल गांव से लगभग 3 किलोमीटर दूरी पर सरजू नदी के किनारे लकड़ी के मचान बनाकर रहत रहले। उनमें बेजुबान पशु पक्षियों की भाषा और लोगों के मन की बात समझे के माहिर कला रहल। देवराहा बाबा के भक्तों में बड़े बड़े राजनेता, व्यापारी, कई नामी फिल्मी हस्तियां और विदेशी भक्त भी शामिल रहले। एकरे अलावा बाबा समय समय पर मथुरा, वृंदावन और प्रयागराज आवत जात रहले। मथुरा वृंदावन में यमुना किनारे देवराहा बाबा के आश्रम और समाधि बनल बा। यहाँ पर आज भी दुनिया भर से लोग दर्शन करे खातिर आवेले। 19 जून 1990 के दिन बाबा अपन प्राण त्याग दियले। बाबा अपने गरीब अमीर सभी तरह के भक्त के कुछ न कुछ प्रसाद अवश्य देत रहले। भक्त भी अचंभा में पड़ जात रहले कि बाबा के हाथ में प्रसाद कहाँ और कैसे आई। तो दोस्तों ई रहल देवराहा बाबा की जीवनी, जिनके बदौलत आज देवरिया जिला इतना प्रसिद्ध बा। सच में धन्य बा देवरिया के भूमि जौन ऐसन दिव्य पुरुष के कर्म स्थल रहल। तो भाई लोग, अगर आप सभी के भोजपुरी भाषा से प्रेम बा तो नीचे कमेंट बॉक्स में भोजपुरी में ही बताइए कि अपने जिला देवरिया के ई वीडियो कैसन लगल। वीडियो पसंद आयल तो लाइक, शेयर और सब्सक्राइब करल मत भूलिए। जल्द मिलत है आप सभी के बीच एक नया वीडियो के साथ।